ब्लॉग की शुरुआत सुबह सुबह बूंदाबांदी के साथ। हेलो जी, राम राम सारा ने, स्वागत है आपका मेरे एक और नए ब्लॉग में। अगर चैनल पर नए आए हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर लो। सुबह उठ के मैंने खाए कुछ ड्राई फ्रूट्स और फिर उठ के हर रोज़ की तरियां पिया मैंने नॉर्मल एक गिलास पाणी। पाणी पी के मैं आ गई थी नीचे और नीचे आके फिर मैंने चाय चढ़ा दी थी। चाय उबल गई थी। फिर पहला मैं मेरी माँ ने घाल के दे आई थी और फिर मैं म्हारी घाल के ऊपर ले आई थी। फिर मैंने ऊपर आके देख्या तो ये पापा बेटी सूते थे। फिर मैंने ये उठाए और चाय पी। फिर चाय पी के मैं नीचे चली गई थी। नीचे जाके मैंने झाड़ू लगाई और मेरी माँ पोछा लगाण लगी थी। फिर मैंने भिंडी धो के सुखाई। इतने भिंडी सूखी, इतने मैंने प्याज टमाटर कर दिए थे फ्राई। फिर भिंडी भी सूख गई थी। फिर मैंने वे काट ली थी और वे भी कर दी थी फ्राई। भिंडी भी फ्राई हो गई थी। फिर मैंने प्याज, टमाटर और भिंडी मिक्स करके इनका धीमी आंच लगाई ताकि ये अच्छा तै पक जाए। फिर मैं आटा छान लाई थी और आटा लगा दिया था मैंने, आटा भी लगा दिया था और सब्जी भी बन गई थी। फिर मैं लगी थी बर्तन धोण। बर्तन धो के फिर मैंने गैस की साफ़ सफाई कर दी थी। गैस की साफ़ सफाई करके फिर मैंने स्लेब की भी कर दी थी साफ़ सफाई, मतलब सारी रसोई की साफ़ सफाई कर दी थी। रसोई का लगभग सारा काम हो गया था। एक रोटी रह रही थी। रोटी फिर मेरी माँ बोली, "बेटा, मैं चूल्हे पर बनाऊँगी।" तो कुछ भी खिंडना मिंडना था कोनी, तो मैंने सारी रसोई की साफ़ सफाई कर दी थी। साफ़ सफाई करके मैं ऊपर आई तो इस गमला पर नज़र टिकाई, क्योंकि इसके फूल देख लो कितने प्यारे रंग के हैं, मजेंटा सा कलर के, मतलब रानी सा रंग के। और कुछ मौसम एंडी और था तो ये और भी एंडी गजब के लागे थे। फिर मैंने जूम करके भी थोड़ी सी वीडियो बनाई। फिर मैंने चुटकी बजाई और ऊपर की साफ़ सफाई की कर दी थी शुरू कार्रवाई। पहले मैंने चादर झड़काई, फिर अच्छे से बिछाई, फिर मैंने कंबल की तह लगाई और लाइट जलाई। फिर बाहर तै झाड़ू लेके आई और झाड़ू लगाण लगी तो याद आई पंखा बंद करना भूल आई, सारा अड़ंगा उड़न लाया था। फिर मैं पंखा बंद करके आई, फिर दोबारा तै झाड़ू लगाई। फिर झाड़ू लगा के मैंने मार दिया था पोछा और झाड़ू पोछा करके मैं आ गई थी नीचे। नीचे आके देख्या तो मैंने मेरी माँ रोटी बनांदी पाई। फिर मेरी माँ बोली, "खा ले बेटा, आज तो मौसम ठंडा है, ताती ताती रोटी खा ले, स्वाद लाग जाएगी।" मैं, "ठीक है माता।" फिर मैं मेरी रोटी घाल ल्याई थी और रोटी खाई। फिर रोटी खा के मैं बाहर आई तो एक एक दो दो बूंदाबांदी होंदी पाई, मतलब थोड़ी बहुत होवे है, कदे होंदी कोनी राम भी करेगा। फिर मेरी माँ तो करण लगी थी मेरे सूट के तिरपाई और मैं मेरी माँ ते एक दो बात बताण लगी थी। और फिर बात बतांदे बतांदे बाद में याद आई कि मैं तो चाय धर के भूल आई। फिर मैं भीतर आई तो या सारी चाय लिकड़ी पाई। फिर मैंने पहला तो मतलब चाय की कर दी थी साफ़ सफाई, जो भी खिंड रही थी इस पर कपड़ा मार के आई। फिर मैं चाय घाल के ल्याई, मैंने अर मेरी माँ ने चाय पी। फिर या बूंदाबांदी फिर आई। ना तो राम ढंग तै बरसदा, ना डटदा। कोई मोटी मोटी बूंद गेर दे था, कोई छोटी छोटी बूंद गेर दे था। बेरा नी इसकी माँ इसे का दौर है। फिर मेरे याद आई कि मनी प्लांट की बेल भीतर है, फिर इन पर बैर करवाई और इसकी रस्सी हैंगर का बंधवाई। मतलब और तो सारे धूप में भी ग्रो कर जे पौधे या जल जे है। फिर दिन में मैं सिलाई करूँ थी तो जसवी मेरी कॉपी करके दिखावै थी, "देख लो मम्मा, आप इस तरियां करया करो सिलाई।" मैं, "रहण दे भाई, तेरी आंगली सुई मां है, तू एड़ तो बैजी नहीं ठ्याई।" फिर ऐ है या कोन माने, या तो सारे काम बेरा नी इतने अच्छे तै नोट कुकर कर लेवे। फिर मैं ऊपर आके नहा ली थी और फिर मैं शाम ने धोण लगी थी चा चू के बर्तन हो रहे थे वे। फिर बर्तन धोंदी धोंदी के मन में आई कि आज शाम ने खाणा में के बना। फिर मेरे तो कुछ नहीं समझ में आई। फिर मैंने मेरी माँ तै सलाह मिलाई। फिर मेरी माँ बोली, "बेटा, ठंडा मौसम हो रहा, गुलगुले तैर लेंगे।" माँ, "ठीक है माँ।" फिर मैंने पानी में चीनी घोल दी थी और थोड़ी सी सौंफ गेर ली थी और उसमें थोड़ा सा दूध गेर लिया था। इससे मतलब गुलगुले हल्के हल्के सॉफ्ट सॉफ्ट से अच्छे बन जावे। फिर मैंने चून का पेस्ट भी घोल लिया था। मतलब मामे ना थिक करया करते, ना ज़्यादा पतला करया करते, सबका अपना अपना अलग हिसाब होवे है। कोई जमा पतला में भी तैर लेवे, कोई मतलब जमा मोटा मोटा में भी, थिक थिक से में भी तैरण लग जावे। फिर मैंने मेरी माँ तक पेस्ट घोल के दे दिया था और मेरी माँ तैरण लगी थी गुलगुले। फिर मेरी माँ ने पहला ही गेर दिए थे मतलब गुलगुले, तो घी अच्छा तै गरम कोनी होया था, हमने घी में तैरे थे गुलगुले। फिर मैं बेसन का पेस्ट बनाण लगी थी, क्योंकि हम बनावेंगे बेसन के चीले। उस खातर प्याज, टमाटर, हरी मिर्च, लाल मिर्च, मतलब सारे मसाले मिक्स करके फिर मैंने बेसन का भी घोल बना दिया था और फिर मेरी माँ ने गुलगुले तैर दिए थे। फिर पहला तो मैंने सुच्चे काढ़ के धर दिए थे, मतलब गौ माता खातर, और फिर मैं धर के मैंने मेरे भी डलवा लिए थे। फिर मैं बाहर लेके आई अर मेरी माँ जुटे रही थी वे बनाण, फिर ये बालक आ रहे थे नूरा कानी तै, फिर बोले हम भी खावांगे। फिर मैंने इन तक डाल के दिए पहला तो, फिर मैं मेरे डाल के ल्याई और खाए। आज के ब्लॉग में बस इतना ही। अगर ब्लॉग पसंद आए तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करना। राम राम जी।